मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह मोर सपना मोर विकसित छत्तीसगढ़ विषय ऊपर करिन चर्चा। किहिन कि विकास नीति म किसान, मजदूर अउ महिला समेत हर वर्ग के सहयोग ले देश अउ प्रदेश ह विकसित बनही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन हे कि राज्य सरकार ह प्रधानमंत्री के वर्ष 2047 तक भारत ला विकसित देश बनाए के संकल्प के तहत ही काम करत हे। एकरे अंतर्गत अमृतकाल के विजन डॉक्यूमेंट भी तैयार करे जात हे। एमे युवा, किसान, महिला, हर वर्ग के विचार ला समाहित करके एक नवा ऐसे दस्तावेज तैयार करे जाही, जेखर अवइया राज्योत्सव के दिन में विमोचन होही। संगे संग अवइया 1 नवंबर के राज्य के नवा औद्योगिक नीति के भी विमोचन करे जाही। उनकर कहना रहिसे कि देश में युवा, किसान और महिला समेत प्रबुद्ध वर्ग के भी विचार से देश का विकास कैसे करना है, एखर रूपरेखा तैयार करे में मदद मिल सकत हे। आज राजधानी रायपुर के नवा सर्किट हाउस में विजन डॉक्यूमेंट तैयार करे बर आयोजित मोर सपना मोर विकसित छत्तीसगढ़ के संवाद कार्यक्रम में मुख्यमंत्री ह किहिन कि जब से 7 महीना में भाजपा के सरकार बने हे, तब से कल्याणकारी योजना ल लगातार प्राथमिकता के साथ लागू करे जात हे। ये मौका म वित्त मंत्री ओपी चौधरी ह किहिन कि विजन डॉक्यूमेंट में प्रदेश के हर वर्ग के विचार ला समाहित करे के प्रयास करे जाही। संगे संग ओमन के विचार के अनुसार ही राज्य के विकास के रूपरेखा भी निर्धारित करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।